कवर्धा जिला प्रशासन डहार ले अवैध कब्जा अउ अवैध निर्माण ल तोड़े बर विशेष अभियान चलावत हावे। एला कहि सकथन बुलडोजर नीति। राज्य सरकार डहार ले प्रदेश के अलग-अलग जिला में अवैध कब्जा ला तोड़े के अभियान लगातार चलाए जात हे। इही कड़ी में कवर्धा नगर में भी आज विशेष रूप से अभियान चला के अवैध निर्माण ला तोड़े के कार्रवाई करे गिस। जमात खाना ईदगाह के बाउंड्री वाल ला तोड़े के बीच सुरक्षा बल ला भी तैनात करे गे रिहिस हे, जेकर सेती कोई वहां अप्रिय स्थिति झन बने। जिला प्रशासन पुलिस के भारी बल के तैनात के मौजूदगी में भोजली तालाब के पास के कई टीला गुमटी ला हटाए के कार्रवाई भी करे गिस हे। पुलिस प्रशासन के, स्थानीय प्रशासन के दोनों के कहना हे कि अवैध कब्जा जहां भी करे गे हे, ओला तोड़े बर विशेष रूप से राज्य सरकार के आदेश हे, ओकरे अनुपालन में ये कार्रवाई करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।